ഓം നമോ ഭഗവതേ വാസുദേവായ. ശ്രീമദ്ഭാഗവതം പ്രഥമസ്കന്ധഃ അഥ ചതുർദശോऽധ്യായः. സൂത ഉവാച സംപ്രസ്ഥിതേ ദ്വാരകായാം ജിഷ്ണൗ ബന്ധുദിദൃക്ഷയാം ജ്ഞാതും ച പുണ്യശ്ലോകസ്യ കൃഷ്ണസ്യ ച വിചേഷ്ടിതം വ്യതീതാ കതിചിന്മാസാത് തദാ നാമ്യാ തദോർജുനഃ തദർശഘോരൂപാണി നിമിത്താനി കുരുദ്വഹഃ കാലസ്യ ച ഗതിം രൗദ്രാം വിപര്യസ്തർത്തു ധർമ്മിണഃ പാപീയസീം നൃണാം വാർത്താം ക്രോധലോഭാനൃതാത്മനാം ജിഗ്മപ്രായം വ്യവഹൃതം ശാഠ്യമിശ്രം ച സൗഹൃദം പിതൃമാതൃസുഹൃദ്ഭ്രാതൃർ ദമ്പതീനാം ച കൽക്കനം നിമിത്യാന്യത്യരിഷ്ടാനി കാലേ ത്വനുഗതേ നൃണാം ലോഭാദ്യധർമ്മ പ്രകൃതിം ദൃഷ്ട്വോ വാചാനുജം നൃപക. യുധിഷ്ഠിര ഉവാച സംപ്രേഷിതോ ദ്വാരകായാം ജിഷ്ണുർബന്ധുദിദൃക്ഷയാ ജ്ഞാതും ച പുണ്യശ്ലോകസ്യ കൃഷ്ണസ്യ ച വിചേഷ്ടിതം ഗദാ സപ്താദുനാ മാസാ ഭീമസേന തവാനുജഃ നായാദി കസ്യ വാ ഹേതോർനാഹം വേദേദമഞ്ജസാം അപി ദേവർഷിണാദിഷ്ടഃ स क्वालोऽयमुपस्थितः यादात्मनो गमाक्रीडं भगवानुस्तिसृक्षति यस्मान्नः सम्बदो राज्यं दारा प्राणाकुलं प्रजाः आसन् सपत्नविजयो लोकाश्च यदनुग्रहात् पश्योत्पातान्नरव्याघ्र दिव्यान् भौमान् सदैहिकान् दारुणान् शंसदो दूरात् ഭയം നോ ബുദ്ധിമോഹനം ഊർവക്ഷിബാഹവോ മഹ്യം സ്ഫുരന്ത്യസ്വംഗ പുനഃ പുനഃ വേപത്തുശ്ചാപി ഹൃദയേ ആരാധാസ്യന്തി വിപ്രിയം ശിവൈശോദ്യന്തമാദിത്യം അഭിരൗത്യനലാനന മാഗ്മസാരമേയോയം അഭിരേഭത്യഭീരുവത് ശസ്താ കുർവന്തി മാം സവ്യം ദക്ഷിണം പശവോ പരേ വാഹാംശ പുരുഷ വ്യാഘ്ര ലക്ഷയേരുദതോ മമ മൃത്യുദ്ദൂതകപോധോയം മൂലൂക കമ്പയൻ മനഃ പ്രത്യുല്ലൂകശ്ച കുഹ്വാനൈർ അതിനിദ്രശൂന്യമിച്ഛതഃ ധൂമ്രാഭിദിശ പരിദ്ധയഃ കമ്പദേ ഭൂസഹാദൃതിഭിഃ നിർഘാതശ്ച മഹാംസ്താത സാഗം ച സ്തനയിത്നുഭിഃ വായുർവാദിക്കരസ്പർശോ രജസാ വിസൃഞ്ജതസ്തമഃ അസൃഗ്വർഷന്തി ജലദാ ഭീമസ്തമിവ സർവതഃ സൂര്യം ഹതപ്രഭം പശ്യ ഗ്രഹമർദ്ധം മിഥോ ദിവി സസംകുലൈർഭൂതഗണൈർ ജ്വലിതേ ഇവ രോദസി നദ്യോ നദാശ്ച ക്ഷുഭിദാസ രാംസീഞ്ച മനാംസി ച നജ്വലതഗ്നിരാജ്യേന കാലോയം കിം വിധാസ്യതി ന പിംഭതി സ്തനം വത്സാ ന ദുഹ്യന്തി ച മാതരഃ രുദ്യന്തശ്രുമുഖാ ഗാവോ ന ഹൃഷ്യന്ത്യുഷഭാവ്രജേ ദൈവതാനി രുദന്തീവ സ്വിദ്യന്തി ഖ്യൂചലന്തി ച ഇമേ ജനപദാ ഗ്രാമാഃ പുരോദ്യാനാകരാശ്രമാഃ ഭ്രഷ്ടശ്രിയോ നിരാനന്ദാഃ കിമഖം ദർശയന്തി നഃ മന്യ ഏതൈർമഹോത്പാതൈർ നുനം ഭഗവദപദൈഃ അനന്യപുരുഷശ്രീഭിർ ഹീനാ ഭൂർഹത സൗഭഗാം ഇതി ചിന്തയതസ്തസ്യ ദൃഷ്ടാരിഷ്ടേന ചേതസാ രാജ്ഞഃ പ്രത്യാഗമദ്ബ്രഹ്മൻ യദുപുര്യാകവിദ്വജഃ തം പാദയോർനിപ്പതിമദയം യഥാ പൂർവമാതുരം അധോവദനമബിന്ദൂൻ മുജന്തം സൃഞ്ജതം നയനാബ്ജയോഃ വിലോക്യോദ്വിഗ്നഹൃദയോ വിച്ഛായമനുജം നൃപഃ പൃച്ഛന്തി സ്മ സുഹൃദ്യന്മധ്യേ സംസ്മരന്നാരദേരിതം യുധിഷ്ഠിര ഉവാച കച്ചിദാനർത്ഥപുര്യാം ന സ്വജ്ജനാ സുഖമാസത്തെ മധുഭോജദശാർഹാർഹ
सात्वदान्तव कृष्णयः शुरो मातामहः कच्चित् स्वस्त्यास्ते वादमारिषः मातुलः सानुजः कच्चित् कुशल्यानकदुन्दुभिः सप्तस्वसार्य सत्तप्त न्यो मातुलान्यसहात्मजाः आसते सस्नुषा क्षेमं देवकी प्रमुखा स्वयं कच्चिद्राजा कुको जीव तस्य पुत्रोऽस्य चानुजः हृदि कस्य सुतो क्रूरो जयन्तः गतसारणाः आसदे कुशलं कच्चिद्ये च शत्रुजिदादयः कच्चिदास्ते सुखं रामो भगवान् सात्वतां प्रभुः प्रद्युप्नः सर्ववृष्णीनां सुखमास्ते महारथः गम्भीररयो निरुद्धो वर्धते भगवानुत सुषेणश्चारुदेष्णश्च साम्बो जाम्बवती सुतः अन्ये च कार्ष्णी प्रवरास पुत्रा ऋषभदादयः तथैवानुच्चरा शौरे श्रुतदेवोधवादयः सुनन्दनन्दः शीर्षण्या ये चान्ये सात्वतर्षभाः अपि स्वस्त्यासदे सर्वे रामकृष्णभुजाश्रयाः अपि स्मरन्ति कुशलम् अस्माकं बद्धसौहृदाः भगवानपि गोविन्दो ब्रह्मण्यो भक्तवत्सलः कच्चित् पुरे सुधर्मायां सुखमास्ते सुहृद्वृतः मङ्गलायच्च लोकानां क्षेमायच्च भवाय च आस्ते यदुकुलाम्बोधा वाद्योनन्दः सखः पुमान् यद्बाहुदण्डगुप्तायां स्वपुर्यां यदवोर्चिदाः क्रीडन्ति परमानन्दं महापौरुषिका इव यत्पादशुश्रूषणमुख्यकर्मणां सत्यादयो दृष्ट्य सहस्रयोषिदः निर्जित्य सङ्ख्ये त्रिदशांस्तदाशिहो हरन्ति व्रजायुधवल्लभोचिताः यद्बाहुदण्डाभ्युदयानुजीविनो यदुप्रवीराख्यकुतोभयामुहुः अधिक्रमन्त्यङ्घ्रिभिराकृतां बलात् सभां सुधर्मां सुरसत्तमोचितां कच्चित्तेनामयं ताद भ्रष्टत्तेजा विभासि मे अलब्धमानोपज्ञातः किं वा तादच्चिरोषितः कच्चिन्नाभिहितो भावै शब्दादिभिरमङ्गलैः न दत्तमुक्तमर्थिभ्य आशया यत्प्रतिश्रुतम् कच्चित्त्वं ब्राह्मणं बालं गां वृद्धं रोगिणं स्त्रियं शरणोपसृतं सत्वं नात्याक्षी शरणप्रदः कच्चित्त्वं नागमो गम्यां वा सत्कृतां स्त्रियं पराजितो वादभवन्ना उत्तमैर्ना समैपतीम् अपि स्वित्परभुङ्क्तास्त्वं सम्भोज्यान् वृद्धबालकान् गुसुप्तिस्तं कर्म किञ्चित् कृतवानत्यतक्षमं कच्चित् प्रेष्टतमे नाथ हृदयेनात्मबन्धुनां शून्योऽस्मि रहितो नित्यं मन्यस्येतेऽन्यथा न ऋक् इति श्रीमद्भागवते महापुराणे पारमहंस्यां संहितायां प्रथमस्कन्धे युधिष्ठिरवितर्को नाम चतुर्दशोऽध्यायः सर्वत्र गोविन्दनाम संकीर्तनं गोविन्द गोविन्द नारायण अखिल गुरो भगवन् नमस्ते।